our music. बोला बोला मैया शारदा भवानी की डीजे दिलखुश राज कैफी हवेली खड़गपुर मुंगेर। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। कोहरू भैया हो करी लेनी हो रा काम छोड़ा थोड़ा तक हमारा उरा कोहरू भैया हो करी लेनी हो रा काम छोड़ा थोड़ा तक हमारा उरा कके लिखो माइंड पुल होखे ऑर्डर में ना भूल कके लिखो माइंड पुल होखे ऑर्डर में ना भूल माई के भक्तवानी सुन बड़ी खास दुनु ओरी दुगो लगई ह तू हाथ सरस्वती माई के मूर्ति बनई ह झकास बगल में दुगो लगई ह तू हाथ सरस्वती माई के मूर्ति बनई ह झकास डीजे दिलखुश राज कैफी हवेली खड़गपुर मुंगेर। रिकॉर्डिंग बाय लक्ष्मी स्टूडियो। देवल डिमांड में होखे ना कोनो छुक हो नीचे लगई ह जोड़ा कालसा चौमुख हो देखे में हटके लागे सबसे लुक हो ले ल तू पहले ऑर्डर हमर बुक हो देवल डिमांड में होखे ना कोनो छुक हो नीचे लगई ह जोड़ा कालसा चौमुख हो देखे में हटके लागे सबसे लुक हो ले ल तू पहले ऑर्डर हमर बुक हो सुन ले बानी बड़ी नामी काम करे ल तू दामी सुन ले बानी बड़ी नामी काम करे ल तू दामी नाही करी ह ये भैया निराश दुनु ओरी दुगो लगई ह तू हाथ सरस्वती माई के मूर्ति बनई ह झकास बगल में दुगो लगई ह तू हाथ सरस्वती माई के मूर्ति बनई ह झकास डीजे दिलखुश राज कैफी हवेली खड़गपुर मुंगेर। हाथ में मैया के बीड़ा धरई ह पाँव में पायल माथे चंदन लगई ह सिरवा पर सुंदर मुकुट पहिरई ह माई के सुन तू कमल पर बैठई ह हाथ में मैया के बीड़ा धरई ह पाँव में पायल माथे चंदन लगई ह सिरवा पर सुंदर मुकुट पहिरई ह माई के सुन तू कमल पर बैठई ह राइटर प्रिंस ते आरा खूब लगई